बड़का समाचार के बाद अब बेरा हो गे खबर 36 के। सीपा क्षेत्र के ग्राम पंचायत जुहली म पानी के विकराल समस्या हे, जिहां अधिकतर हैंड पंप पाछू कई दिन ले डिबरापारा म पंप खराब मन ल निस्तारी पानी बर भटके ल पड़त हे। ग्राम पंचायत जुहली के डिबरापारा म पानी के समस्या ल लेके उहां के ग्रामीण मन बाल्टी, बर्तन लेके सरपंच ल घेरिस। पाछू कई दिन ले डिबरापारा म पंप खराब होए के नाम ले महिला देवकी बाई, राजिन, इतवारी बाई, अहल्या बाई, दसमत बाई सहित अन्य ग्रामीण मन आक्रोश व्यक्त करत हुए कहिस के तालाब पहिली ले ही खाली हो गे हे। ए तरह के भीषण गर्मी म पंप खराब होए ले पीए के पानी अउ निस्तारी बर भारी समस्या के सामना करे ल पड़त हे। जुल्ही म पानी के भारी किल्लत होवत हे, लेकिन एकर ख्याल ग्राम पंचायत अउ संबंधित विभाग, पीएचई अधिकारी मन ल नइ हे। अधिकारी मन के लापरवाही के खामियाजा ग्रामीण मन ल भुगतना पड़त हे। इहां पानी के अभाव म पहली बार मार्च अप्रैल म ही तालाब सूख गे हे। ग्रामीण मन बताइस के अइसनहा पानी के समस्या पहिली नइ होत रहिस। अब लोगन मन ल जल्दी मानसून आए के इंतजार हे। नल ह बिगड़ी जाथे, हर समय बिगड़थे ह। अउ कई पइत हो गे हमन बनवा बनवा के, चंदा कर कर के बनात हवन। अउ बिगड़ी जात हवे त नहर के पास जात हन, 1.5-2 किलोमीटर पानी एकर ले 2-3 किलोमीटर है यहाँ। हाँ। एकर लंबाई देखा करना चाहिए, 50 मीटर, मतलब 100 मीटर ले ज्यादा नहीं है। तो का तकलीफ होथे पानी नहीं मिले से? अब प्यास में आदमी है, यह होवत हवन ना, गरुआ है, बछरू है, आदमी है, सब पानी जिले तो आदमी मन के यह है ना। तो कतका दिन हो गए पंप ला खराब होए? यह 2-4 दिन चलत है, तो फेर वही छाले। हाँ नी जी। तो कैसे बनात है एला? अब वो बुलवाथन बनाए, पास में है सोठी के मिस्त्री ला, वो एमा के मिस्त्री है, पता नहीं कहाँ ला है। परो दिन आहूँ कहिस, फोन करके बोले हन तो। यहाँ सरपंच ह ध्यान नहीं देवे का? अब सरपंचो ला बोलत हवन तो वो तो बोलत हो, बोलत हो कहत हे। अब वो कब बोलथे, का करथे, वो एमा के बनैया तो आबे नहीं करथे। बिगड़िस हे, ए बिंजेरिया मिस्त्री लेके आइस हे, बनइस हे, हैंडल टूट गिस हे। तो हाँ, हैंडल टूट गिस तो ओ बोरिंग के पंप ला लाएन, एक झन ला भेजेन सरपंच करा, ए कहत हे अभी मत निकालिहा ओला, अइसे कहिस। हीरा राम पंच आइस हे, हीरा राम पंच आइस तो मैं कहे चल हीरा राम ओला ला, अभी व्यवस्था करना है जल्दी। फिर हीरा राम पंच ह लेके आ, ला के लगाए हन, ओकर बाद एदे फिर बिगड़ गे। ओ दारी तो मना कर दिस कि ओ बोरिंग के ला मत निकालिहा कहिके, लेकिन सरपंच रहिस हे, ओकर सामने निकाल के लाए हन। हैं? तो एदे फेर हाल हो गे। कतका दिन हो गे नल बिगड़े? ये काल शाम के बिगड़े हे। हाँ। अब आज पानी बर तरसत हन आज। तीन चार पंप नहीं, ये खराब है कहना चाहिए। किसी में नल फट जाने के कारण से वो कम देता है पानी। खराब तो ही है। और इसमें नया नया पाइप डलवाया हूँ। दिखाता हूँ अभी। और होगा कहना चाहिए, और मंगवाऊंगा, वही तो बात। आप यहाँ के सरपंच हो, आपकी जिम्मेदारी बनती है कि भाई गांव को कैसे रखना है, क्या समस्या है, उसका निराकरण करना है। हाँ। तो आप ही अगर उलझने लग जाएंगे तो फिर कैसे होगा? नहीं, लेकिन मैं क्या है, मैं सभी का काम को कराता हूँ, सबको बोलता हूँ। अभी डिबरापारा के ग्रामीण मन कोनो झिरिया त कोनो कुआं के पानी ले अपन प्यास बुझावत हे। ग्रामीण मन बताइस के सरपंच ह डिबरापारा मोहल्ला ल लेके पक्षपात करत हे, कोई काम नइ कराए, न ही कोई ध्यान देवत हे। डिबरापारा मोहल्ला वासी अउ सरपंच के बीच हैंडपंप ले पानी भरे के समस्या ल लेके बहस घलो होइस हे। पानी के समस्या ल लेके ग्रामीण अउ सरपंच दुनों के अलग-अलग बोल हवय। जब बिलासपुर पीएचई विभाग के अधिकारी प्रमोद कतलम लंग ए समस्या के बारे म जानकारी लिहिस, त कहिस के ग्राम पंचायत जुल्ही म हैंडपंप के खराब होए के शिकायत मिले हे, जेला कर्मचारी भेज के जल्दी ही ठीक करा लिए जाही। सीपत ले डिजिटल रिपोर्टर हिमांशु गुप्ता के रिपोर्ट।